बरसात ये सदा मलूक मौसम तुंहिंजा न्यापा बूंद भरी थधनि रातनि थधनि हवाउनि में मूं पहुची वेंदा हुआ। ऐं आऊं पखीअ वांगे उॾामंदो अची तुंहिंजे आस्थाने ते लहंदो हुअसि। कुर्ब जूं कहाणियूं कंदे सिज पंहिंजे लालाण ते पहुचंदो हो, पर तुंहिंजो कुर्ब मूंखे कारी रात ताईं कचहरी करण ते मजबूर कंदो हो। ऐं आऊं तुंहिंजे हुस्न ते मस्त थी पंहिंजे हर लफ़्ज़ खे पंहिंजे सीने में महफ़ूज़ करण लाइ राहुनि ते वेठल हुअसि। तुंहिंजे हुस्न ते हिकु मजने जियां तो ते चरियो हूंदो हुअसि। उन टाइम ए बेवफ़ा तुंहिंजी चाहत बि चोट ते हुई। तुंहिंजो न्यापो वॾी मयार सां बार बार मोॾे अचण लॻंदो हो। तुंहिंजा सॾ मुंहिंजे दिलि ते सूर सितम बणिजी पवंदा हुआ। पोइ आऊं तुंहिंजे न्यापे ते हली ईंदो हुअसि। ए बेवफ़ा यादि कर उहे ॾींहं। अॼु त तो मूंखे हथ ॾियण लाइ तयार बि नाहीं तूं। हा, अॼु तूं मूंखे हथ ॾियण लाइ तयार बि नाहीं, पर उहे बि वचन यादि कयो जेके वारी जे भिनल भेटुनि में कया हुआ। हा, हसरत दुनिया केतिरियूं बि रोकूं खणी करे, पर मां उन्हनि जी ॻाल्हि का बि कोन कंदुसि। तोसां जीअं जीअं जुड़ी ऐं कुर्ब जी कड़ी मुंहिंजे क़ल्ब में क़ाबू थी वई हुई। थर जी ज़मीन आली वारीअ ते पेर तुंहिंजा गूंगी टिपेरी तोखे ॻोल्हे अधूरी आधी। शाखुनि ते शोर तुंहिंजो लामुनि मथां लवी थी, मूंखे अञा बि दिलि में तूं सूर जी पवी थी। पंहिंजी ॼमे तूं पेटां आई, अखियुनि मां आई तो मां पखी समूरा, ऐं तूं पखियुनि मां आई पंहिंजे ई हेठां हलंदे उभरी मथां अची थी। तूं जल जलाल, तूं जानब जमाल आहीं, सूरत पिरीअ जी पाणी पंहिंजो कमाल आहीं। तुंहिंजी अखियुनि में कुदरत क़ाइम क़दीम जग में, आख़िर में अर्श मौला, उन खां उते तूं अॻु में तुंहिंजे पबनि मां निकिरी ॿाहिरि पुॻो बिपेरो, पंहिंजे हुस्न ते परतो रंगियल रुमाल आहीं। तूं राति जी अची थी कंहिं पूर जी पवी थी, ॾुख ॾेल ॾेल में तूं भरपूर जी पवी थी, मूंखे अञा बि दिलि में तूं सूर जी पवी थी।